देखी जौना के मकर संक्रांति कहल जाला, सकरात खिचड़ी, ओ दिन के कहानी का भइल बा। कंजूस ससुर आ चलहाक दमाद खिचड़िए के दिना ऐन दमाद पहुँचलन ससुरारी। आ ससुर ना रहल, गइल रहल खेती बाड़ी करे खातिर। आ खिचड़ी में सास सोचली कि तनी घिउरा दे दी पाहुन के खाए खातिर। अही तो चूंकि शीशी में घी रहे आ ससुर के विचार है कि जीवन भर घी खात रहो, बाकी घी खत्म ना हो, यही में रही आ जीवन भर खाते रहो। उ बेचारे का ककरा के बोतल के शीशिया के घीवा चुआवत रहे कि एक दू ठुप खिचड़ी में चुआ दी आ तल पूरा घीवे गिर गई। आ जैसे ही घी गिरल ससुर उनसे टपक गिलन आ गिलन, कहतन कि ल तो समूचा बुढ़िया बुझाता कि घीवे खिया दी दमाद के। भंधे के हाथ गोड़ धो के बैठ गिलन वही छिपा में। तो बुढ़िया कहत अरे वो हम मत खाई, अरे वह मलगे निकालता नहीं। तो कहता ना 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 चिंता मत करो, हम पाहुनी में हम खा ले। एक दिन ससुर एक दिन दमाद। अब देखी कहानी का कहता। ससुर कहता घी पर हाथ धैलन एगो अंगुरिया, कहतन पाहुन अभी 8 दिन अइले भइल बुचिया के तसई रुआ चल अइनी। आ अंगुरी से घीवा घींचतन अपना देने। तो दमाद कहतन थोनी बाबूजी 8 दिन भइल तो ओथ था, हम आइल बनी लिया जाता थी, हम लिया दई। दमाद अपना देने घी घींचतन, ससुर अपना देने घी घींचतन। ससुर का कम करो 2 गो अंगुरी उठा के घीवा पर धैलन, कहतन थोनी उठो हो दे हम भी जाई ना करो। तू हाली हाली अपना देने घींचे लगलन। तो दमाद कहतन थोनी तो उपाय तलब ततनो तलब, लेकिन बिना लिया दिले मानव ना। दोनों जना पारा पारी अपना देने घी घींचतन जा। ससुर सोचतन कि दमदो चढ़ा के बढ़ जाई, घी बुझाता है अपना देने ये सब खा जाई। ये बेचारे ससुर का कहतन 3 गो अंगुरी उठा के आ कहतन तू मनवा कि ना मनवा, हम कहतन कि बिना ना करब। तब दमाद कहतन कतना उपाय कर हम बिना लिया मानो ना। ससुर खिसिया के कहतन ना मनबो कि ना तो हम विदाई ना करो। नहीं तो पूरा हाथ धके हिल देना पूरा खिचड़ी में। अब कहतन खाई हम खाता नहीं। दोनों ससुर दमाद आराम से बैठ कर खिचड़ी में घी खाई।